खम्मा घणी सा। आज आप लोगों रे हामी एक और कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं। आपने पता ही है कि मैं राजस्थानी भाषा री कहाणियां सुणाया करूँ इण यूट्यूब चैनल माथे। तो आज आप रे आगे एक कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं, हरामखोर री मूंडकी। हरामखोर री मूंडकी, मूंडकी यानी मूंडो, सर। और आ कहाणी है कै रे चकवा बात जकी किताब है राणी लक्ष्मी कुमारी चूंडावत द्वारा लिखोड़ी। अब ज्यादा टाइम खराब करिया बिना कहाणी स्टार्ट करां। अगर आपने कहाणी पसंद आ रही है तो म्हारा आप यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करजो। एक गांव में एक पटेल दानो स्याणो आदमी, पटेलण ही समझणी लुगाई। एक गांव में पटेल और पटेलण रेवे और स्याणा आदमी होशियार। एक दिन रोटियां परूसती पटेलण बोली, थारा हाथां सूं घणा ही चोखा चोखा काम विया, काज करियावर, ब्याव शादी, नाणा नुकता, पण एक गंगोदरी मन में रह री है। जो थां तीर्थ कर आवो तो गंगा जल आपरे वापरे, आ ही मन री काढ लां। पटेल बोल्यो, पटेलण बात तो साची है, म्हारा मन में आ तीर्था करवा री है। आज थे भलो विचार कीधो। पटेल सोचवा लाग्यो, लारे किण ने ले जाऊं, यानी हाथे, एकलो कीकर जाऊं, किणी हाथे लेन जाऊं। पटेलण बोली, आपणा नाई ने। पटेल नाई ने पूछ्यो, तीर्था जाय रियो हूँ, साथे चाल। नाई बोल्यो, पटेला, घरे काम है, ब्याव सावा आय रिया है। पटेलण कह्यो, खवास जी, ब्याव सावा आय रिया है तो काई नी, थारे घरे तो मनख है काम करणिया। घरे नायण ने पूछ थाने जवाब दूंला। ठीक है। नाई घरे जाय नायण ने कह्यो, पटेल तो तीर्था जाणे रो मतो कीधो, मने लारे चलवा ने कह रियो है। नायण बोली, भली बात, थां ई जाय आओ। हूँ ब्याव सावा मंड रिया है, पैदा रा दिन है, कठे जाऊं? नायण कह्यो, ब्याव सावा तो काई सोच करो, घणो ही काम निवेड़नाला थां। जाओ, हाडकिया खोल आओ। हाडकिया खोल आओ मतलब शरीर ने खोल ने आ जाओ, यानी स्नान करन आ जाओ तीर्थ माथे। घड़ी घड़ी रा असिया मौका थोड़ी आवे, एड़ा मौका बार बार नी आया करे। नाई रो मन तो नी हो, पण नायण जोर दीधो। नाई आय ने पटेल ने कह्यो, पटेला, लारे तो आय जाऊंला, पण म्हारी एक शरत है। बता, काई शरत है? आ शरत है के आपां देश विदेश घणी घणी चीजां देखला, वठे जे कोई नवी बात देखण में आई तो हूँ थाने वीरो अर्थ पूछूला। थां अर्थ बताय दीधो तो ठीक, नी तो बताणी आई तो हूँ वठा सूं हीज पाछो फिर जाऊंला। आगे पावंडो एक नी दूंला। पटेल बोल्यो, ठीक है, मानी थारी बात, साल तो सरी। पटेल घोड़ी पे बैठ गियो, लारे लारे नाई वे गियो। 10-20 कोस चालिया ने एक शहर आयो। जाय धर्मशाला में उतरिया, घोड़ी ने बांधी। पटेल आंटी में सूं रुपया काढ़ नाई ने हाथ में दीधा, जेब हूँ रुपया काढ़ नाई ने दिया। घोड़ी रे दाणो घास ला, आपां रे सारू ही आटो सामान ला। नाई सामान लेवा ने शहर में गयो, शहर में फिरियो, कठे ही कोई नवी बात देखे तो जाय ने पटेल ने पूछूं, वी सूं नी बतावणी आवे तो पाछो घर रो गेलो पकड़ूं। नाई फिरतो फिरतो कोटवाली चतुरा कने निकलियो, जठे जागीरदार वगैरह रहता, वठूं निकलियो। उणने नवो आदमी देखता ही कोटवाली रा सिपाही रोकियो। रोकने कह्यो, यो जूतो पड़ियो, ई बकरा री मेड़ी पे मार दो जूता री। के जूतो पड़ियो, आ मेड़ी है और अठे बकरे री मेड़ी है, तो जूतो इण बकरे री मेड़ी माथे मारो। नाई देखे तो 1.25 हाथ लांबा तो जरबो लटक रियो। चूतरा पे बकरा री मुंडकी लटक री। मुंडकी मतलब बकरे रो सर, सर है वो बठे लटक रियो है। नाई पूछ्यो, क्यों जूता री दिरवावो सा इणरे, कि इणने जूते री क्यों मरावो आप? सिपाही बोल्यो, क्यों भसवाड़ करे, मार थारा बाप रे जो जरबा री, नी तो थारा माथा पे परे ही ई जरबा री पड़ेला, के मार दे नी तो थारे माथे में ठोक दूंला। ओ सिपाही कह्यो, आ लो सा, दो नी चार जरबो लो, म्हारे काई बिगड़े। आ कह नाई तो ले जूता फटाफट बकरा री मुंडकी पे मारी। सिपाही कह्यो, बस जाओ अब। नाई मन में घणो राजी। आ नवी बात देखी, पटेल ने ईरो अर्थ पूछूं, वो नी म्याने देणी आई। अगर वो अर्थ नी बता पाया तो मैं म्हारो लारो छूट जासी। घोड़ी ने चारो ही नी नाख्यो, झट पटेल ने कह्यो, पटेल जी, मैं तो एक आज नवी बात देखी, जीरो अर्थ बताओ। बकरा रा माथा पे जूता देवा री सारी बात सुणाई। पटेल बोल्यो, पहला घोड़ी ने चारो नाख, दाणो दे, पछे बताऊं। दाणो चारो दे नाई आयो। पटेल, अर्थ बतावे नी तो जाऊं। रोटी तो पो पछे अर्थ बताऊं, यानी रोटी तो बिणा पछे अर्थ बताऊं। रोटी जीम छूट नाई आय ऊभो रियो। पटेला, बकरा रा माथा वाळो म्यानो दो, यानी मने बताओ उण बारे में। पटेल बोलियो, हुको भरला, हूँ केवूँ थूं सुण। पटेल हुको ले माचा पे बैठ गयो, नाई नीचे बैठ गयो। अब पटेल नाई ने केवण लाग्यो, सुण, बात आ यूं है कि इण नगरी में एक राजा राज करतो, जिण रे नाच गाणा, खेल तमाशा देखवा रो शौक घणो। राजा हुकम दे राख्यो कि जो कोई खेल तमाशो करणियो नगरी में आवे तो पहला रावळे आवे। एक दिन एक नट और नटणी पाडा पे आपरो सामान लादिया अठे आया। दरवाजा में वळता ही सिपाही कह्यो, पहला रावळे जाय खेल बता। नट कह्यो, आ तो म्हे चावा ही हां, म्हाने हाजिर करो राजा रे। नट हाजिर वियो। राजा वीं ने खेल करण सारू कह्यो, यानी खेल करण वास्ते कह्यो। नट खेल कीधा एक एक सूं आला, यानी एक एक बढ़िया बढ़िया खेल करिया। आला रो मतलब बढ़िया बढ़िया। राजा घणा राजी विया, इनाम देण लाग्या। नट अरज कीधी, म्हारे एक खेल और मुलईजो वे जावे, पछे मर्जी वे जो बख्शे। अब नट गला में ढोलकी घाल लीधी, खेल बतावण लाग्या। देवता और दानवां रे ऊपर आकाश में झगड़ो वे रियो जो हूँ ही उण युद्ध में जाऊं। आ केई एक हाथ में सूत री कूकड़ी री जिण ने ऊपरी फेंकी। उण रा तार तार पे नट ऊपरे चढ़े, ढोलको बाजतो जाय रियो, कूकड़ी रा तार पे ऊपर चढ़तो जाय रियो। देखवा वाळा कमाल कमाल कर रह गया। नट तो अतरो ऊंचो चढ़ गयो के दिखतो ही बंद हो गयो। धीरी धीरी ढोलक री आवाज आवे बस। नटनी पाडो लीधा, आंख्यां फाड़ियां आकाश सामी झांकरी, भगवान सूं आपरा मोटियां री खैर मनाय री। राजा और देखवा वाळा री चकत वियां ऊभे, यानी एकदम चौकन्ना होन ऊभा सब देखण वाळा कि पाछो वो नीचे कणो उतरे। नट ही नी दिखे और ढोलक री आवाज आणी भी बंद वेगी। अध धड़ीक वी ने ऊपर सूं एक हाथ कटने नीचे पड़ियो। नटनी बरलाई, म्हारा खावंद रो हाथ युद्ध में कट गयो। अतराक में एक टांग कटने पड़ी, दूजो हाथ कटने पड़ियो, शरीर रा टुकड़ा टुकड़ा वेने नीचे पड़ने लाग्या। नटनी वा टुकड़ा ने भेळा करती जावे, विलाप करती जावे। नट रो एक एक अंग कटने नीचे आय पड़ियो। नटनी विलाप करती राजा ने अरज कीधी, देवासुर संग्राम में म्हारो खावंद मारियो गयो, हूँ जीवती रही ने कांई करूँ, सती वूंला। राजा ने ही बड़ो अफसोस वियो, कसियो कारीगर नट हो, मर गयो। वीने सती वेती ने बरजी, गहरा इनाम इकरार रो हुकम सुणायो, ता उमर पेटियो देवा रो, पेटियो मतलब खाणो, थन पूरी उमर थन थारे कोई कमी नी वे, देवा रो भरोसो दीधो, जागीर रो हुकम दीधो, पण नटनी मानी नी। हूँ तो हूँला सती। नी मानी तो हैरान वे राजा कह्यो, हेवा दो इणने सती। ठावा सरदार कामदार जाय इज्जत रे साथे सती कराय दो। चिता चुणाई नटनी तो आपरा पाडा रे लारे वासदी में बैठ गई। वासदी मतलब आग में। वासदी में बैठती वगत बोली, हूँ सती वेती एक बात कहूँ जो मानजो, 3.25 पोहर पाछे म्हारो तीसरो कराय दीजो। खेल देखियो उण चौक में तीसरो करावजो। जो जो आदमी खेल देख रिया है वे तीसरा में आवे। जो थां अतरो नी करियो तो म्हारो सराप लागेला। कामदार सरदारां वीने वचन दीधो। स्नान कर तीसरो करवा ने चौक में बैठिया। बाजा परुसी एक केवो लीधो न ऊपर सूं हम ढम ढम ढोलकी बाजी। नट सेत रा तार सूं उतरतो दिख्यो। केवा हाथ में रह गया, कवा खाणो हाथ में रह गया, नजर आकाश सामी लाग गई। गला में सूं ढोलकी बंदी लगी, एक हाथ में तलवार। नट नीचे मुजरो कीधो। खम्मा हुजूर रा प्रताप सूं राक्षसां ने मार देवता री जीत कर हाजिर वयो हूँ। मनखां रा मूंडा उतर गया, ईरी लुगाई तो बळगी। राजा पूछ्यो, अरे थारा अंग अंग कटने तो नीचे पड़िया, थू जीवतो किण तरह आयो? अन्नदाता, अंग अंग तो दुश्मणां रा कटने तावेदार मुलाहिजां वास्ते नीचे फेंकिया। यूं कहने नट तो आप सारी आड़ी ने नजर दौड़ाई। म्हारी लुगाई कठे अर पाडो कठे? भाई वा तो सती वेगी है, म्हारी लुगाई ने वाळ दीधी। केसां ने खेंच खेंच रोवा लाग्यो, यानी बालों ने खेंच खेंच रोवण लागो। राजा ने अरज कीधी, म्हारी लुगाई मने मिलणी चाहिए। हूँ तो रावळे भरोसे छोड़ने गियो, म्हारी लुगाई ने कठे छिपाई? नट ने घणो समझायो, थारी लुगाई मानी कोनी, म्हां तो घणी ही बरजी, बलि लगी, तो अब पाछे सर जीवत वे हेवा ने कोनी। थने जागीर दे देवांला, थारो दूजो ब्याव एक नी दो कराय देवांला। नट तो मान्यो नी। ब्याव कांई करावो? पदमणी दे देवो तो ही म्हारे किण काम री? म्हारे तो म्हारी चीबड़ी ही चाहिजे। चूंपो म्हारी लुगाई ने, कि म्हारी लुगाई मने म्हारी सूंप दो। लुगाई ने सूंपो कठा सूं? राजा ही चिंता में पड़ गया। नट बोलियो, म्हारी लुगाई बळी नी, छिपाय राखी हो थे। छिपाय राखी वे तो देख ले, वे जठा सूं काढ लां थूं। अगर मैं छुपान राखी हो, थूं जावे जठूं जोन ले आ थूं थारी लुगाई। उण ओवरा रो ताळो खोलो, म्हारी लुगाई ने इणमें छिपाय राखी हो। राजा बोलियो, भली बात, ताळो खोल, इणरी लुगाई, इणरी दिलमी कराई दो, दिल ने तसल्ली कराई दो। ताळो खोलियो तो आगे नटनी अर वीरो पाडो। नट राजा कने नटनी ने ले जाय मुजरो कीधो। अंदाता मालकां री खावंदी सूं ताबदार री लुगाई अलादगी। राजा अर सब देखवा वाळा अचरज में पड़ गया। नट बोलियो, नी तो हूँ मरियो, नी म्हारी लुगाई बळी, नी कोई पाडो बळियो। ओ तो खेल हो हुजूर, जो मैं निजर करायो। राजा घणा राजी हुया, इनाम इकरार दीधो। नट ने बुलाय पूछ्यो, बता, आ करामात कांई है? कि ओ करामात है कांई, मने थूं बता। करामात कांई नी, दूसरा री खोली में प्रवेश करवा री विद्या मने आवे, वा मने सिखा। ए चीजां राजा म्हारे सीखवा री नी है, ए तो म्हारे खोली में, मतलब दूसरे शरीर में प्रवेश करनी विद्या आवे। घणी जिद कीनी तो नट अरज कीधी, जंगल में एक झूंपड़ी बणाय दीधी जावे, वठे कोई और नी आय सके। आप पधारो एकांत में, आपने वठे आ विद्या सिखाय दूंला। जंगल में झूंपड़ी बणी। राजा घोड़े सवार वे वठे गया। घोड़ो पकड़वा ने एक नाई ने लारे ले लीधो। झूंपड़ी में उतर नाई ने कह्यो, थूं घोड़ो ले उण रूंख रे नीचे ऊभो रह जा, हूँ हेलो पाड़ूं जद आवजे। राजा तो झूंपड़ी में जाय आडो अटकायो, नाई री जात ही छोगी। घोड़ा रे रूंख रे बांध झूंपड़ी रे पिछोकड़े कान लगाय ने सुणवा लाग्यो। मांयने नट राजा ने मंत्र सिखाई रियो, बारे ऊभो ऊभो नाई सीख लिया। राजा घोड़ा चढ़ पाछा आया, गेला में एक सुओ मरियोड़ो पड़ियो। राजा विचारी, देखां मंत्र सिद्ध वियो के नी। सुआ रा खोल में प्रवेश कर देखां, सुए रे शरीर में प्रवेश कर देखां। जिण रा राजा नाई ने कह्यो, जीण नीचे बिछाय दे, थोड़ी देर सोऊंला। जीण पर राजा सोय ने मंत्र साध सुआ रा खोल में प्रवेश कीधो। मरियोड़ो सुओ तो पांखड़ा फड़फड़ाय उड़ गयो। नाई देख रियो, वो ही झट मंत्र साध राजा री खोल में प्रवेश कर गयो। नाई तो राजा बण गयो, राजा सुओ बण गयो। नाई राजा तो झट उठ ने नाई रो खोलो पड़ियो, जणने तो काट कूट ने फेंक दीधो। आप राजा बण घोड़ा सवार वे महलां कां दाखल वे गयो। और जको राजा आप शरीर त्याग परा सुए में बड़िया, पक्षी होया करे, और उणमें बड़िया और नाई ने ठा पड़ियो राजा शरीर त्याग चुका है, तो वो आपरो जका मंत्र बीजा ही कहता उठे लुक परो देख परा, तो वो राजा शरीर में प्रवेश कर जाया करे। और वो खुद अब राजा बण गो। राजा कठे बैठ कांई करे ज्यूं ही वो कीधो। राजा रात पड़ी ने रावळा में गियो। रावळा में वो किण ने ही ओळखे नी। आ जाणे नी के राजा राणी ने कांई कह बतलावता, कठे बैठता, कांई करता। राणी सूं जाय वातां करवा लाग्यो तो वीरी आंख ही राणी आगे ऊंची नी उठे। हरेक बात में फरक। राणी ने वहम पड़ियो। राणी आपरी घर विध री बातां करण लागी। वो जाणता वे तो करे। राणी ने भरोसो वे गयो, कांई न कांई कोई ठग है, ओ म्हारो राजा नी। राणी कह्यो, आप बारे पधारो, म्हारे कह्या बिना रावळा में आया तो ठीक नी। नाई राजा सोची, आगतो वेणो ठीक है, आज नी तो काले राजी वे ही जावेला, जावेला कठे। वी तो बारे जाय हुक्म निकालियो के जो जीवतो सुओ पकड़ लावे उणने 10 रुपया, मरियोड़ो सुओ लावे उणने 5 रुपया इनाम दूं। अब राजा जको वो नाई है, वो राजा बण चुको तो अब उण ठा होतो सुओ बणियोड़ो राजा, तो राजा ने खत्म करियो और सब सफायो वेला, ताकि मैं परमानेंट राजा रह सकूं। तो अब सुओ ने पकड़ना आदेश दे दिया। लोगां रे तो धंधो खुल गयो, सोरी कमाई, बढ़िया कमाई, सुओ जीवता मारियोड़ा पकड़ लावे अर नजर करे। चौक में तेल रो कड़ाव उकळतो देवे, इनाम दे वा सुआ ने तेल रा कड़ाव में नाख दे। हजारां सुआ ने होम दिया, हजारां सुआ ने तळ दिया तेल रे मांयने वो। नगरी रा मिनख ही केवे, राजा रे वे कांई गयो, पहला तो अस्यो धर्मात्मा हो, अर आ असी मत क्यूं वेगी? ओ पाप रो पोट बांध रियो है, सब सुआ ने मार मार पाप कर रियो है। गांव रा मिनख किरपकावे पण वारी सुणे कुण? गांव रा लोग बहुत ज्यादा यूं, बहुत ज्यादा दुखी हो रिया, पण राजा वारी सुण नी रियो, सुओ ने मार रियो है। वठीने सुओ राजा जीव बचावतो फिरतो फिरे, वो जाणे ओ हत्याकांड मारे पूंछड़े भी हो रियो है, यानी मारे वजह हो रियो है। एक मोटो रूंखड़ो जिण माथे घणा ही सुआ बैठिया, सुआ राजा री जाण उण पे बैठ गयो। नवा सुआ ने देख दूजा सुआ लड़वा लाग्या। सुओ राजा बोलियो, आज री रातोवासो मने ही लेवा दो, परभाते हूँ मारे गेले चालूंला, मैं मारे रस्ते जाऊँ परो। एक दानो सुओ बोलियो, रेवण दो रे, आपां रो कांई लेवेला, आपां परे तो आगे ही बीजला पड़ रिया है, तेल रा कड़ाव में भुन रिया हां, फेर थां क्यूं आपस में लड़ रिया हो और मरो? सुओ राजा एक डाला पे बैठ गयो। इनाम रे लोभ में सुओ पकड़निया तो फिरी रिया। सुआ रो झुंड एक बागरिये देखियो तो घणो राजी वियो। आ के ने पकड़ लूं तो घणी कमाई वे जावे। वी बागरिये, बागरिये मतलब सुआ पकड़ने वाला जका व्यक्ति होता। रात में आय रूंख रे जाळ लगाय दीधो, सगळा सुआ जाळ में फंस गया। अबे सुआ घबराई गया, रात में नींद किणने आवे। मौत मुंडा आगे ऊभी। सुओ राजा बोलियो, फंसा तो आपा गया, फंस तो आप गया। एक उपाय हूँ बताऊँ, म्हारे कहणो चालो तो आप सब बच जाओ। दूजा बोलिया, थां केवो है जो ही करांला। सुओ राजा गिणिया, आपां पूरा 100 सुआ हां। बागरिये परभात आवेला, बागरियो वो सुबह आवेला, उण वेला सगळा जणा मर गया वे उस तरह वे जाजो, उण तरह हो जाजो कि थे मर गया है। वो जाणेला के ए तो मर गया, जाळ सूं काढ काढ ने नीचे फेंकेला। जिस सुआ ने सबसूं पहला फेंके, वो दड़का गिणतो रहजो, ज्यूं ही 100 दड़का पूरा वे, एकदम सगळा उड़ जाजो। आ सलाह सगळा जणा रे दाय आयगी। दिन उगा, बागरियो आयो, सुआ तो गाबड़ ढळकाय दीधी, यानी वे यूं यूं गा के जण कोई मर चुका है। मरिया वे ज्यूं पड़िया। बागरिये देखियो, ए तो डर रे मारे मर ही गया। इनाम तो आधो रह गयो, पण चोखी जो हाथे लगी। ऊपर चढ़ने एक एक सुआ ने काढने नीचे फेंकवा लाग्यो। पहले प्रथम सुए नीचे फेंक्यो, वो दड़ीका गिण रियो। 99 सुआ ने तो वो नीचे फेंक र बागरिया री कमर सूं छुरी नीचे पड़ी। 99 सुआ ने वो नीचे फेंक चुको है और 100वों सुओ नीचे फेंकणा तो उण पहला उण जकी कमर में कटार बांधोड़ी होती, बा नीचे पड़ गई छुरी। और छुरी एक आवाज आ गई नीचे दड़ीके री, और वो होच्यो दूजोड़ो कि 100 सुआ पड़ चुका है, जको सुआ गिणतो। 100 दड़ीका होता पूरा वेता फरफरार करता सुआ उड़ गया। सुओ राजा बागरिये रे हाथ में रह गयो। बागरियो वा सुआ ने उड़ता देखिया तो रीस आई, आसो आ सुआ म्हारे चोट उतारी। खैर, भाग में लिखियो वे जो मिले, ई सुआ ने ले जाय 10 रुपया तो लाऊं। सुआ राजा री आंख्यां में सूं आंसू री धरा बहवण लागी। असी वेळा में हीज अकल री परीक्षा हुवे। आ सोच सुओ बागरिये ने कह्यो, भाई, तू मने राजा कने ले जावेला तो थारे 10 रुपया ही हाथ आवेला। बोल, हूँ थाने 1000 रुपया दे देऊँ तो? 1000 रुपया देवाय दो, चाहीजे ही कांई, पण पड़िया कठे है 1000 थारे देवा ने? सुओ बोलियो, थू मने छिपाय ले, पणघट पे राणी जी री डावड़ी झमकू आवे, जिने मने दे दे, हूँ थने 1000 रुपया देवाय दूंला। बागरिये सोची, भाग पे भरोसो राखां, के तो 1000 रुपया आय जासी के 10 रुपया जाय। पण ओ मिनख री बोली बोल रियो है, अतरी बात कह रियो है तो भरोसो करां। रुमाल में छिपाए सुआ ने पणघट पे गियो। झमकू पाणी भरवा ने आई। झमकू ने एकांत में ले जाय रुमाल झेलायो। आ चीज राणी सा रे नजर कर दीजो। सुओ मांयने सूं बोलियो, झमकू, मने चतराई सूं ले चाल। बागरिये ने कह्यो, थू अठे हीज वाट नाळजे, थारा रुपया आवे। झमकू तो ले जाय सुआ ने राणी रे हाथ में दीधो। राणी ने तो देखता ही सुआ रे आंख्यां सूं छोतरा छूट गया, यानी आंख्यां में आंवू होगा। राणी मने ओळखिया। सुओ राणी सामे गुड़क गुड़क झांके। राणी री आंख्यां सूं ही छोतरा छूट गया, यानी आंसू री धारावां होगी। राणी सुआ ने ले छाती रे चिपकाई लीधो। सुओ बोलियो, पहला झमकू रे साथे 1000 रुपया भेजो। घड़ा में रुपया घाल झमकू पणघट पे आई। आगे लुगायां पाणी भर री, वा तो अठीने वठीने फिरती बागरिये कने जाती पल्लो अड़ाय दीधो। गाळियां देवा लागी, खोजकिया म्हारे भेळे वेगियो, आंख्यां फूटगी थारी, म्हारो तो बेवड़ो ही उतर गयो, थारो भीटियोड़ो घड़ो, यानी थारे अब हाथ लगायोड़ो बेवड़ो, भीटियोड़ो घड़ो म्हारे परिंडे कीकर ले जाऊं, यानी म्हारे घरे कीकर ले जाऊं, जिण घड़े माथे थूं हाथ लगा दियो, अब म्हारे उण घड़े ने मैं म्हारे घरे नी ले जाऊं। ले ओ घड़ो, थूं ही राख बाळ, कुंभार रे जाय दूजो घड़ो लाऊं। यूं बाळू झाळू करती रुपया रो भरियोड़ो घड़ो बागरिया ने झेलाय वा कुंभार रे घरे दूजो घड़ो लेवा ने गी। राणी पिंजरो बणाय सुआ ने बैठायो, दाख पिस्ता मेवो चुगावे, दोई जणा बैठिया बातां करे। अब पाछो राजा री खोळ में किण तरह प्रवेश करे, जिं री तरकीबां सोचे। एक दिन राणी नाई राजा ने कहवायो, म्हारो जीव नी लागे, म्हारे मन लागे जस्यो उपाय करो। नाई राजा राजी हुयो। अब राणी आई गेले, गेले राणी अब आई रस्ते माथे। मन लगवा री बात कहवा लागी। पाछो कहवायो, जो आप कहो वीं रो इंतजाम करूं। बकरी रो एक बच्चो पाळतू तो म्हारे मन लग जावे। छांट ने रूपाळो बच्चो मंगाई दो। उण री ज वगत एक आछो सो बच्चो राणी कने भेज दीधो। वीं बच्चा ने राणी यूं राखे जाणे बेटो वे। सोना रूपा री नेवरियां पहराई दीधी। महलां में सब जगह फिरतो फिरे, घणा लाड जतावे। एक दिन नाई राजा ने मांयने आवण री अरज कीधी। नाई राजा इण दिन ने तो उडीक रिया हा। मांयने आयो, जीमण ने बैठियो। राणी ने बकरी रा बच्चा ने खिलाय री, रमाय री, दाणो चुगाय री। अठीने वठीने नाई राजा री आंख्यां टोळाय बकरी रा बच्चा री घांटी मरोड़ दीधी। बच्चो तो मर गयो, राणी तो रोवा लागी। नाई राजा ही जाणियो, ओ आछो विघन पड़ियो। निठ तो राणी आज आपां ने बुलाया। नाई राजा बोलियो, क्यूं अतरो रुदन कर रिया हो? एक सी 10 अस्या बकरियां मंगाय दूं। आओ बैठो, राजी खुशी बातां करां। राणी कह्यो, और कोई बात नी, जिनावर है मर गयो, पण म्हारे जीव में एक ही अफसोस रह गयो। हूँ खुवाय री वो दाणो म्हारे हाथ में रह गयो। एक दाण जीवतो वे ओ दाणो चुग ले, पछे मर जावे तो ही कोई बात नी। नाई राजा सोच्यो, इने 2 मिनट सारू जीवाय दूं तो राणी म्हारो रोब जम जावेला राणी पर। राणी, इने जीवतो करने दाणो खुवाय दूं तो थां म्हारा कहणा में चालोला? एक दाण इने दाणो खुवाय दो, आप केवो ज्यों करूंला। नाई राजा तो झट मंत्र साध आपरो जीव बकरा रा बच्चा में प्रवेश करवायो। सुआ रा खोळ री ने राजा ही मंत्र साध ने आपरा असली खोळ में प्रवेश कर गया। नाई तो बकरो बण गयो, राजा पाछो राजा वे गयो। राजा उणीज वगत बकरा रो माथो काट ने अठे कोट वाली छतरा पे मेल दीधो। हुक्म दीधो, जो आवे इण रा माथा पे दो जरबा मारे, दो जूती मारे। आ बात सुणाय पटेल बोलियो, सुण रे नापट, ई वास्ते थारा बाप रे अठे जरबा पड़े। इण वास्ते थारो बाप है नी, वो भी नाई होतो और वो भी नाई होतो, तो थारे बाप रे अठे जरबा पड़े। बोल, म्हारे लारे आगे चाले के पाछो फिरे? नाई बोलियो, नी बापजी, लारे लारे चाल रियो। इण प्रकार आ राजस्थानी कहानी समाप्त हुवे। आ कहानी रानी लक्ष्मी कुमारी द्वारा लिखोड़ी होती। राजस्थान की लोक कथाओं संबंधित एक कहानी है। अगर आपने कहानी पसंद आई हुवे तो आप म्हारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और इणी प्रकार कहानियां।